क्योंकि राजस्थानी भाषा लिखवा वाला, बोलवा वाला ने पद्मश्री अवार्ड हूँ सम्मानित करिया है भारत सरकार। कि माय मुल्क री आचा है, चौदिश में चावी और ठावी आ मायड़ भाषा है। इणमें ही सपना आवे, इणमें ही अवळू आवे है, इणमें ही अरणी आयल जेडर बाळू सिणगारी है, इणमें ही ढूंसो बाजियो, इणमें ही रणबंध तोरण रीत हुई, इणमें ही वाघे भारमली ढोले मरवण री पीरत हुई, इणमें ही आंख फरूके, इणमें ही काग बोले है, इणमें ही आवे हिचकियां, इणमें ही अंतस रा आशा वाशा, मोतियां सूं मूंगी और घणां सूं मीठी आ मायड़ भाषा है। नमस्कार, राम राम साहब। आज मैं थाने एड़ी शख्सियत हूँ मिला रियो हूँ, जका आपरी मायड़ भाषा और जकी भी आ मायड़ संस्कृति है, वाने लेर हाल रिया है। और थे प्रसिद्ध कलाकार देख्या होला ओम प्रजापति जसोल, जकरा भजन भी सुणो, तो वाने साथे साथे हंसी मजाक रा ठहाका और जका भी मंच रे माथे हर टाइम वाने साथे मौजूद रेवे, एंकर जका ने किया का, जका है आपरे संतोष जी धांधल। तो वानो भी परिचय करां और कई भी बातां एड़ी भी है जका आपां पूछां और थारे भी जीवन में काम आवेला कि किण प्रकार आपां भी एक एंकर रो रोल निभा सकां। तो राम राम साहब। पहला तो मैं RCR channel ने खूब खूब धन्यवाद दूँ, आभार व्यक्त करूँ आपरो। राकेश जी भाई साहब, मने खुशी हुई कि आज आप लोग अठे पधारिया और म्हारो इंटरव्यू ले रिया हो, म्हारी जीवनी पूछ रिया हो, तो मने इण बात रो गर्व भी वे रियो है। बिल्कुल। सबऊं पहला अबे मैं थारो परिचय जानणो चाहूँ, पारिवारिक। म्हारो नाम तो संतोष सिंह धांधल है। हाँ। गांव म्हारो जसोल है, जठे माता राणी भटियाणी री चमत्कार भूमि है, जिण भूमि ने पंच तीर्थां रे नामूं जाणीजे है। बाड़मेर जिला रे मायने है, उण माता राणी भटियाणी जसोल गांव रे मायने म्हारो जन्म हुओ है। हाँ। और अठा रो मूं रहवासी हूँ। अच्छा। तो जकी थारी शुरुआत जीवन रा दौर गुजरिया, वे थाने याद है? जीवन रा दौर तो घणा कठिनाई रा भरियोड़ा रिया है। बालपणा रे मायने, छोटी उम्र रे मायने काम धंधो मजूरी करनी पड़ी। पिताजी नशीला पदार्थों ग्रस्त वे गया, उणने कोई नशा पता हीख लिया तो गरीबी रही जीवन रे मायने। और घणो दुख भरियो जीवन रह्यो है। फिर भी ईश्वर कृपा सूं धीरे धीरे अबार स्थिति है, बा ठीक है, बढ़िया है। आपरी शिक्षा रे बारे में जानणो चाहूँ। हाँ, पढ़ाई तो भणियो तो मूं थोड़ो कम ही हूँ। स्टार्टिंग रे मायने गरीबी परिवार हूँ उठियोड़ो हूँ, तो टेक्सटाइल रे मायने, फैक्ट्री रे मायने कपड़ा रो काम करनो पड़ियो पेट भराई रे खातर। तो स्टार्टिंग रे मायने मने महीना री 30 रुपया मजूरी देता फैक्ट्री में, कपड़ो सामटनो, उणने तैयार करनो, पैकिंग वगैरह करवा रो काम करतो फैक्ट्री में। बालोतरा रे मायने जसोल में टेक्सटाइल है, जठे पोपलिन फेमस है, विश्व फेमस प्रसिद्ध है पोपलिन अठा री सूती कपड़ो। तो उणने पैकिंग रो छोटा मोटा पीस पैकिंग करता रहो, तो महीना रो मने 30 रुपया देता, तो वो खूब जीवन संघर्ष भरियो रह्यो है। पछे पछे धीरे धीरे बढ़तो गयो और पछे गांव रे वो प्यार भी मिलियो और टेक्सटाइल वालों रो भी प्रेम मिलियो। तो मैं वार्ड पंच रा चुनाव भी लड़िया और चुनाव में जीतियो भी, पंचायत रो वार्ड मेंबर भी रह्यो जसोल रो। जी, हुकम। तो इंगे अलावा भी और जैसे थारे साथे काम करने वाला कुण जका याद है, जका आज भी थारे साथे है? यूं तो म्हारे साथे खूब लोगों रो सहयोग रियो है, घणा मिनखों रो सहयोग रियो है। म्हारा जसोल गांव रा एक सरपंच है ईश्वर सिंह जी। अच्छा। युवा सरपंच है, तो वे पहला भी सरपंच रिया हा और हमें भी सरपंच है वर्तमान में। अच्छा। तो उनारो म्हारे हाथों को सहयोग रियो और एक बचपन रा म्हारा मित्र था, भजन गायक ओम जी प्रजापत। तो म्हे नैन थका ई फैक्ट्री रे मायने साथे काम करता हा। हाँ। वे रंगाई रो काम करता और मूं पैकिंग रो काम करतो, करता साथे ही काम करता। अच्छा। तो उण टाइम रे हागी फैक्ट्री में दोनों काम करता। जी, जी, जी। तो अब जको थारो दौर चलियो एंकर रूप है, जको रोल अबार अदा कर रिया हो, हर मंच रे माथे दिखो, तो आ जकी भी थारी जर्नी है, आ कठों स्टार्ट हुई? एंकर री दुनिया रे मायने आवा रो कारण ओ रियो कि मने पैरालाइस वे गयो, लकबो वे गयो। अच्छा। तो मैं रीढ़ री हड्डी रो ऑपरेशन करवायो, धीरे धीरे रोटेशन हुओ, तो मने ओम जी एक दिन जोवा आया घरे। हाँ। तो मूं माचा में पड़ियो हो, घोड़ी माथे हालतो, थोड़ो थोड़ो ठीक वे गयो तो। अच्छा। मने कियो, थे घरे हुता हो, म्हारे भेळा सत्संग में हालो। मैं कियो, ओम जी, मैं नीचो बैठ नी सकूं, मने लजावणो, लावणो बहुत मुश्किल वे जाए आपरे वास्ते। बिल्कुल। तो के नहीं, नहीं, थे घरे रह्या तो ज्यादा टेंशन में रेवोला, डिप्रेशन में रेवोला, तो थे म्हारे हाथू का हालो और सत्संग में थाने वठे बोलणो। मैं कियो, ओम जी, मने बोलणो ही कोनी आवे तो बोलूं काई? सही। तो के नहीं, नहीं, मैं थाने हिकाऊं और थे म्हारे हाथे हालो। तो वे मने पहली बार एक सत्संग में लेन गया। तो वठे मूं जण टेम में घोड़ी माथे हालणो बंद कर दियो, ठीक ठीक हालतो। तो वठे मोटो सत्संग रो कार्यक्रम थो जागरण रो बालोतरा में। तो महाशिवरात्रि रो कार्यक्रम थो, तो मैं ओम जी रो उठे नाम बोलियो और भगवान रे नाम री जय बोली और बैठ गयो। और फिर ओम जी और भी दूसरी जगह लेन गया मने, तो वठे भी बोलियो। और फिर मने अने दूसरे दिन दो कार्यक्रम मैं यांरे साथे जागरण करिया और दो जागरणा रा इणे मने 3000 रुपया दिया और घरे छोड़िया। तो मने आ बात समझ में आई कि आपे घरे बैठा हा, 2 दिन रा आपां ने इणे मिनख 3000 रुपया दीधा है आपां रे हेताळू, तो आपे शायद बोलणो हीख जावां और तो आपां ने ज्यादा पैसा देर आपां रे घर रो गुजारो ठीक तरीके हूँ हाली। तो मने आन लगनी लागी। तो फिर एक सब्जेक्ट तैयार करियो मैं, कियो हिंदी में, इंग्लिश में बोलवा वाला उद्घोषक, एंकर मंछनसाला में खूब है। तो मने मारा क्षेत्र री और मरुभूमि री मायड़ भाषा घणी प्यारी लागती, क्योंकि मारे गांव रा एक बहुत बड़ा मंत्री रिया जसवंत सिंह जी जसोल, जिन्हें पूरी दुनिया जाणे। वे वित्त मंत्री भी रिया, रक्षा मंत्री भी रिया अटल बिहारी जी रे टाइम समय में। तो वे मायड़ भाषा बोलता, राजस्थानी भाषा बोलता। तो वे जठे अठे जसोल पधारता, जण टाइम कोई सभा वेती तो वे राजस्थानी भाषा में संबोधित करता, आपां री मारवाड़ी मरुभूमि री भाषा में बोलता। तो मने वा भाषा समझ में आई, तो मैं धीरे धीरे इण मायड़ भाषा ने बोलणी सीखी और इणी भाषा रे मायने मैं आगे मंच संचालन रूप में आयो और ओम जी भाई साहब रो खूब सहयोग रियो। और आज भी मने और ओम जी ने, प्रतिष्ठा हुवे नी जठे चढ़ावा रा कार्यक्रम हुवे, तो वठे मने ओम जी ने और मने एक जुगल जोड़ी रे रूप रे मायने लोग पसंद करे और खूब लोगां रो प्यार भी मिले। और राजस्थान रा जितरा भी कलाकार है, लगभग राजस्थान रा फेमस कलाकार है, मैं सबां रे साथे काम करियो। तो थारी जकी पढ़ाई ही आ स्कूल रे मायने कीकर हुई, कित तक हुई? पढ़ाई स्टार्टिंग में तो सरकारी स्कूल में हुई, पछे शायद दूसरी तीसरी तक मूं पढ़ियो हूँ, ज्यादा भणियो कोनी। पछे मैं ब्यावड़ो वे गयो और घर री स्थिति भी थोड़ी कमजोर थी, घर रो काम काज भी, घर री जिम्मेदारी म्हारे माथे पड़ गई। तो घर रो भार पड़ियो जणो धंधो करणो जरूरी वे गयो, मजूरी करनी जरूरी वे गई। तो उण मजूरी खातर मैं थोड़ो फैक्ट्री में जको काम करता नी, तो वठे वो पढ़ाई रो काम थो, यानी माल ने गिणनो, वठे कोई मार्को लागतो, उण माल रे माथे छाप लागती, तो वा धीरे धीरे मने वठे पढ़ाई रो थोड़ो अनुभव वे गयो। तो पछे मैं ओम जी रे हाथों कोई उद्घोषक री दुनिया में आयो, तो मने ठा पड़ियो कि पढ़ाई री आवश्यकता है। तो मैं एक बार पढ़ाई री आवश्यकता रो इण बात रो ठा पड़ियो कि मूं एक बार आंध्रा कार्यक्रम में गयो ओम जी रे साथे। तो वठे गयो तो वठे वे आंध्रा री भाषा थोड़ी, वठे रो जको नाम वे ना अडवेला वे, यानी कि वे लिखियो तो सही है, मगर आपे जो पढ़ां के तो वो र रे माथे प री मात्रा वगैरह एड़ा कुछ आधा दूधा अक्षरां रे मायने नाम लिखियोड़ा था। अच्छा। और वठे रा अडवेला भी नाम था। तो वठे वा पत्रिका पढ़ी तो मने नाम उकलियो कोनी। हाँ, हाँ। आधो अधूरो नाम उकलियो तो मने ओम जी कह्यो कि थाने संतोष जी पढ़ाई करनी पड़ेला। सही। तो फिर मैं पढ़ाई करी, लाडनूं हूँ, जैन भारती हूँ। अच्छा। तो पढ़ाई करतो करतो जोग एड़ो आयो कि मैं बीए फाइनल कर ली। अच्छा। तो वा बीए फाइनल काम आई रे पछे मैं पूजा पाठ रा कुछ ग्रंथ भी पढ़तो। हाँ। तो विशेष कर उण पूजा पाठ करो वे जको पाठ करतो ना, तो उण पाठ में जको वे शब्द था ना मने रोज पढ़तो। हाँ। तो बूढ़िया केवे रोज खोज। हाँ। तो रोज पढ़तो तो वे शब्द उखलणा ढूक गया मने। अच्छा। उखलणा ढूक गया तो मूं अण उद्घोषक री दुनिया रे मायने लगभग सक्सेसफुल तो नी हूँ, सबां रे बरोबरी होड़ नी कर सकां। हाँ। जतरा भी राजस्थान रा जतरा उद्घोषक है, मंच संचालक है, वे माऊं घणा मोटा मिनख है। मूं तो एक छोटो हूँ, मगर लोग मने बुलावे और आज मारे पेट भराई रो ओ कारोबार है, धंधो भी है। अच्छा। और अब कई लोग एड़ा भी है जका आपां ने देखे, कई बार मंच माथे देखे तो भी यूं ही सोचे कि क्यों नी मैं भी एक मंच संचालक बणूं, तो वांरे बारे में आपरो कांई कहणो है? मैं भी, आ ई ललक थी मारे मांय भी कि मारे जसोल रे मायने माता रानी भटियाणी रो मोटो मेळो वे तेरस रो भादवा री। हाँ। तो अठे मोटा मोटा कलाकार आवता राजस्थान रा। सही। और राजस्थान ऊं बाहर भी आवता, तो वे उण लोगां ने मैं जठे लारली पंक्ति में बैठे देखता नी, तो वे मंच संचालन ओम जी आचार्य ने हुआ, ओम जी मावर ने देखता, और अठे मोइनुद्दीन जी, महेंद्र सिंह जी पंवार, कई मोटा मोटा मने कुशल जी बारठ और अठे गायन किया इण मंच माथे। तो उणां ने देखता तो मारे भी यूं मैं जीव में वेतो कि मैं भी कदी बोलां और यूं करां, तो पछे कई चीजां आड़ी आवती कि भाई पढ़ाई भी नी है और कीकर बण सकां। तो इणे में मारी अर्धांगिनी रो, मारी घरवाली रो सहयोग रियो मने उद्घोषक बणावा रे मायने। तो उणे मने कियो कि आप बोल सको, आपरे मांय एड़ी प्रतिभा है जको आप बोल सको। तो उणे मारो जज्बो आगे बढ़ायो। और ओम जी भाई साहब रो म्हारे हाथू को खूब सहयोग रह्यो, क्योंकि मने मंच उणी दीदो और मंच ऊपर मंच देता गया और म्हारो समाज रो भी सहयोग रह्यो इणमें। समाज भी मने खूब प्यार दीदो। मंच संचालन रा जतरा भी काम वे, समाज री सभावां वे, कार्यक्रम वे, तो समाज में सबूं पहला कोई उद्घोषक रो या मंच संचालन एंकर रो नाम आवे तो संतोष दांदल रो पहला आवे और मैं मना करूं तो फिर दूसरो। वो समाज रो प्रेम और प्यार आशीर्वाद है म्हारे ऊपर। और मायड़ भाषा खूब मने चोखी लागे और मायड़ भाषा ने मूं लगभग हर मंच माथे लगभग 60-70% मायड़ भाषा बोलवा री कोशिश करूं। पर राजस्थान री मरु भाषा री जको आ जो इण मारवाड़ री है ना, लोग जालोर री भाषा बोले, सिरोही री भाषा बोले, बाड़मेर री बोले, जैसलमेर री बोले, आप आपरे जिला री, आप आपरे क्षेत्र री भाषा बोले। आपां री मरुभूमि री जको मारवाड़ी भाषा है ना, इणरो मिठास अलग है। आपने एक शक्तिदान जी इण भाषा रो बखाण लिखियो। शक्तिदान जी कविया मायड़ भाषा रा, वे चारण हा, वे बहुत सुंदर बात लिखी कि माई मुलक री आशा है, चौदिश में चावी और ठावी आ मायड़ भाषा है। इणमें ही सपना आवे, इणमें ही अवळू आवे है, इणमें ही अरणी आयल जेडर बाळू सिणगारी है, इणमें ही ढूंसो बाजियो, इणमें ही रणबंध तोरण रीत हुई, इणमें ही वाघे भारमली ढोले मरवण री पीरत हुई, इणमें ही आंख फरूके, इणमें ही काग बोले है, इणमें ही आवे हिचकियां, इणमें ही अंतस रा आशा वाशा, मोतियां सूं मूंगी और घणां सूं मीठी आ मायड़ भाषा है। इण भाषा रो बखाण जितरो करां उतरो कम है। हाँ, तो आपां अबे देख रिया हां कि आपणी जकी आ मायड़ भाषा है, इणने हाल तक कोई उच्च दर्जो नी मिलियो है, तो उणने लेर थारो कांई कहणो है? देखो, मैं आ चाहूँ कि राजस्थानी भाषा ने अगर मान्यता प्राप्त मिल जावे, तो राजस्थानी हिंदुस्तान रे मांयने जितरा आईपीएस, आईएएस सबसूं अफसर राजस्थान रा ज्यादा वे। इणरो कारण ओ मैं जड़ तक अनुभव कीधो है, मैं इण बात ने सिद्ध तो नी कर सकूं, पर जको आपे क्षेत्रीय भाषा बोलां, मैं आपने आप फरमाया ना कि भाई जालोर रा लोग जालोर री भाषा बोले, बाड़मेर रा लोग बाड़मेरी भाषा बोले, जोधपुर रा लोग जोधपुर। जैसे कि आपे जोधपुर में कोई शब्द पूछे ना, कांई हुओ, तो जोधपुर में कहे का हुओ, तो बाड़मेर में कहे की हुओ, यानी कि अलग अलग, एक ही शब्द रो उच्चारण अलग अलग है। तो शायद हो सके कि इण भाषा रो कठी कठी एड़ो कोई वेलो मामलो, इण वास्ते इण भाषा ने अटकायोड़ी। बाकी री, मैं कहूँ कि बेटा ने मान सम्मान मिल रह्यो है, तो आ मायड़ भाषा आपां री माँ है, माँ ने भी सम्मान मिलणो जरूरी है, क्योंकि राजस्थानी भाषा लिखवा वाला, बोलवा वाला ने पद्मश्री अवार्ड हूँ सम्मानित करिया है भारत सरकार। तो अगर उणरा बेटा ने, मायड़ भाषा लिखवा वाला ने, उणांने सम्मानित पद्मश्री अवार्ड हूँ करिया है, तो मैं चाहूँ कि इण मायड़ और भाषा ने, इण आपां री माँ ने भी सम्मान मिलणो चाहिए। जी, बिल्कुल। तो बहुत ही शानदार आपने जानकारी दीवी। तो आपां रे साथे हा संतोष जी दांदल। इणी प्रकार भले नुवा नुवा वीडियो थारे साथे मैं शेयर करतो रहूँला। वीडियो पसंद आवे तो शेयर जरूर करजो। भले मिलांला कोई नुवे वीडियो रे साथे। जद तक राम राम, मानजो सा, खम्मा घणी। घणा घणा राम राम और जय जय राजस्थान। और सगळा भायां ने म्हारे ओर सूं होळी रो त्योहार भी गयो तो आप मुजरो भी मनावजो, क्योंकि राजस्थान री होळी 7 दिनां री वे। हील हातम तक आपे होळी मनाया करां। तो 7 दिनां रो त्योहार भी काले परसों पूर्ण हुओ है। तो राजस्थान रा जितरा भी आदरजोग मिनख है, उणां ने म्हारे ओर सूं घणा न घणा राम राम, खमा घणी। जय जय राजस्थान। जय जय राजस्थान।